गाइस अस्सलाम वालेकुम। फेयर ऑफ बूथ में आप सबका खुश आमदीद। गाइस आज का जो वाक़या आपके साथ शेयर करूंगा, ये वाक़या इंडिया से एक शख्स ने हमारे साथ शेयर किया है। तो चलिए कहानी को शुरू से शुरू करते हैं। बताते हैं कि हम एक यूनिवर्सिटी में ज़ेर तालीम थे। हमारे ग्रुप में 3 लड़कियां और 3 लड़के शामिल थे। 3 लड़कियां जो कि हिंदू थी, बाकी के 3 लड़कों में एक मुसलमान, एक सिख और एक हिंदू था। वक्त के साथ साथ हमारी तालीम पूरी हो गई, लेकिन तालीम मुकम्मल होने के बाद भी हमारा ग्रुप इसी तरह चलता रहा। हम हर महीने में 1-2 दफ़ा आपस में एक दूसरे को दावत देते रहते थे और सब मिलकर पुरानी यादें ताज़ा करते थे। इसी तरह सर्दियों की एक रात एक दोस्त ने हम सबको दावत दी और इस दफा हम सब ने मिलकर कहीं दूर चलने का सोचा। किसी ने पहाड़ों पर जाने का मशवरा दिया तो किसी ने तारीखी मकाम पर जाने की सलाह दी। हमारे ग्रुप में जो सिख थे उन्होंने हमें पंजाब आने की दावत दी थी, जिस पर हम सब राजी हो गए और एक हफ्ते बाद मिलकर पंजाब जाने का प्रोग्राम बना लिया। वक्त के गुजरते वो दिन भी आ गया जिस दिन हम सब मिले और ट्रेन के जरिए पंजाब के लिए रवाना हो गए। ये दिसंबर के महीने का दिन था जिसमें धूप बहुत हल्की थी और सर्द मौसम था। हम सब बातें करते रहे और सफ़र गुजरता रहा। तकरीबन 9 बजे के वक़्त हमारी ट्रेन पंजाब में दाखिल हुई और 11 बजे ट्रेन किसी छोटे स्टेशन पर रुकी। मालूम करने पे पता चला कि ट्रेन के इंजन में बड़ी खराबी हो गई है और सुबह तक इंतज़ार करना होगा। नया इंजन आएगा तो ही गाड़ी चलेगी। सरदार जी ने उतरकर आसपास की जगह का जायजा लिया और आकर बताया कि 2 स्टेशन छोड़ के हमारे गांव का स्टेशन है। बातों बातों के दौरान हम सब ने फैसला कर लिया कि हम सुबह तक इंतजार करने की जगह ट्रेन को यहीं छोड़कर यहाँ से पैदल निकल चलते हैं। इसी बहाने हमें थोड़ा एडवेंचर करने का भी मौका मिल जाएगा। बस फिर हमने अपने अपने बैग उठाए और अपनी मंजिल की ओर चल पड़े। हम सब गपशप करते हुए बेफिक्र होकर जा रहे थे, क्योंकि सरदार जी को सब रास्ते मालूम थे। 2 घंटे मुसलसल चलने के बाद जब सबकी हिम्मत ने जवाब दे दिया तो सबने फैसला किया कि कुछ देर आराम कर लेते हैं और अगर इस वक्त कोई गाड़ी मिल जाती है तो इसी में लिफ्ट लेकर अपना सामान मुकम्मल कर लेंगे। मगर इस सुनसान कच्चे पक्के रास्ते पर भला कौन गाड़ी लाएगा, वो भी आधी रात के वक्त। हमारे आसपास दूर दूर तक सिर्फ खेत थे। उनमें से भी कुत्तों की भौंकने की आवाज़ें आ रही थी। कुछ ही देर में कुत्ते भौंकने की बजाय अजीब सी आवाज़ में रोने लगे और इसी वक्त कहीं दूर से गाड़ी की लाइटें नजर आना भी शुरू हो गई। एक तरफ हम कुत्तों की आवाज़ों से खौफजदा हुए और दूसरी तरफ गाड़ी को आता देख खुश भी हो रहे थे। जैसे ही गाड़ी करीब आ रही थी, कुत्तों के रोने की आवाज़ों में भी इजाफा हो रहा था। हमारे ग्रुप में जो मुसलमान लड़का अब्दुल्ला था, उसने बताया कि जब ये जानवर कोई खिलाई मखलूक या जिन्नात वगैरह देखते हैं तो रोने लगते हैं। रात के इस वक्त इसने भूतों की बात की थी तो हम सब हंसने लगे और हमारे ग्रुप में जो हिंदू लड़का था वो इसका मजाक उड़ाने लगा। सरदार जी ने अपना तजुर्बा बताया कि कुत्ते क्यों रो रहे हैं, जिस पे हम सब मुतमईन हो गए, मगर लड़कियां अभी भी खौफजदा थी। इन्हीं बातों के दरमियान जब गाड़ी करीब आई, हमने देखा कि वो एक बड़ी वैन थी। सरदार जी आगे बढ़े, जाकर गाड़ी वाले को अपने गाँव का एड्रेस समझाया, जिस पे गाड़ी वाले ने कहा कि वो उसी तरफ जा रहा है। वो हमें साथ ले जाने पर रजामंद हो गया। हम सब गाड़ी में जाके बैठ गए। हमारे साथ जो लड़का था जिसने अब्दुल्ला की जिन वाली बात पे बहुत ज्यादा मजाक उड़ाया था, वो था भी थोड़ा सा चुलबुला, तो वो फौरन से जाके फ्रंट सीट पे बैठ गया और बाकी हम सब गाड़ी के पिछली सीट पर आ गए। हमने हल्की सी लाइट में नोटिस किया कि ड्राइवर का चेहरा बहुत ही अजीब किस्म का था। इसकी तरफ देख के पता नहीं क्यों जिस्म में अजीब सी सनसनाहट महसूस हो रही थी। वो सारे रास्ते खामोशी रहा और कोई बात भी नहीं की, जबकि हम सब बातें करते, हंसते और कहके लगाते रहे। और जो आगे सीट पर हिंदू लड़का देव बैठा था, उसने अभी भी अब्दुल्ला की जान नहीं छोड़ी थी। वो अभी भी उससे तंज कर रहा था और हम सब भी खुश होते रहे। तकरीबन आधे घंटे ड्राइव करने के बाद गाड़ी एक झटके से रुकी। हमने बाहर नजर दौड़ाई तो गुप्त अंधेरा और धुंध हो रही थी। हमने ड्राइवर को देखा और रुकने की वजह पूछी तो वो बगैर कुछ बताए गाड़ी से उतरा, चक्कर काटकर फ्रंट सीट पर उस हिंदू लड़के देव के पास आया और उसकी साइड का दरवाजा खोल के हमारे सामने ही उसका गला दबाने लगा।
اس سے پہلے کہ ہم میں سے کوئی کچھ کرتا ڈرائیور کا چہرہ بگڑ گیا، اس کے لمبے لمبے ناخن باہر آ گئے، آنکھوں کا بھی رنگ بدل گیا تھا۔ اس نے وہی ناخن فوراً دیو کی گردن میں گاڑ دیے اور خون پینے لگا۔ ہم سب کی چینخیں نکل گئی۔ دیو کو آواز دیتے اور ڈرائیور کو اسے چھوڑنے کا کہتے ہوئے ہم سب وین سے اترے۔ اتنی دیر میں سردار جی ڈرائیور پر جھپٹ پڑے۔ ڈرائیور نے نظر اٹھا کے بھی نہیں دیکھا اور سردار جی کو دھکا دیا، جس سے وہ کافی دور جا کے گرے۔ اتنے میں عبداللہ نے اونچی آواز سے کچھ پڑھنا شروع کیا اور ہمیں آواز دیتے ہوئے بھاگنے کا کہا اور خود بھی آگے بڑھ کر سردار جی کو اٹھایا۔ اچانک تیز آندھی سی چلنے لگی۔ تعجب اس بات کا تھا کہ آندھی صرف وین کے آس پاس ہی تھی۔ جیسے جیسے ہم دور ہو رہے تھے ہوا کا زور ٹوٹ رہا تھا۔ پتہ نہیں کتنی دیر تک دوڑنے کے بعد ایک جگہ ایک مسجد دکھائی دی۔ ہم نے نہ دائیں دیکھا نہ بائیں، بس سیدھا مسجد میں داخل ہو گئے اور مسجد کے صحن میں پہنچ کر بے ہوش ہو گئے۔ کچھ دیر میں ہمیں جھٹکے سے اٹھایا تو ہم نے دیکھا آس پاس بہت لوگ ہیں۔ ان سب نے ہم سے بے ہوش ہونے کی وجہ پوچھی تو ہم نے انہیں سارا واقعہ بتا دیا۔ ان سب نے ہمیں دلاسے دیے اور کہا کہ ہم نماز کے بعد اس جگہ آپ لوگوں کے ساتھ چلیں گے۔ جس وقت مسجد سے فجر کی آواز گونج رہی تھی، ہم سب لڑکے اور لڑکیوں نے اتنا سکون محسوس کیا جتنا پہلے کبھی نہیں کیا تھا۔ بہرحال نماز کے بعد کچھ روشنی ہوئی تو سب لوگ ڈنڈے اور لاٹھیاں لے کر ہمارے ساتھ چل پڑے۔ وہاں ہم نے دیکھا کہ وین ابھی تک وہیں کھڑی ہے، جس میں ہمارے بیگ اور سامان وغیرہ بھی ہے۔ وین سے کچھ ہی دوری پر گوشت اور خون کے ٹکڑے پھیلے ہوئے تھے اور اسی کے ساتھ ایک انسانی ڈھانچہ پڑا ہوا تھا، جس ڈھانچے کے گلے میں چین اور ہاتھوں میں ڈوریاں دیکھ کے ہم سب سمجھ گئے کہ یہ دیو کی لاش ہے۔ ہم سب بہت زیادہ رونے لگے۔ روتے ہوئے جب ہم نے اس جگہ پہ غور کیا تو ہم نے دیکھا یہ وین جس جگہ کھڑی تھی وہ جگہ ایک پرانے شمشان گھاٹ کے اندر ہے۔ شمشان گھاٹ جہاں ہندو اپنے مردے جلاتے ہیں۔ ہم سب لوگ دیو کی لاش لے کر مسجد کے پاس آئے اور مولوی صاحب نے دیو کی لاش کو غسل دے کر ہم سب سے اجازت لی اور اسے وہیں دفن کر دیا۔ اس کے بعد تھوڑی دیر ہم وہیں بیٹھے رہے اور سردار جی کے گاؤں آ گئے، لیکن ہمارا دل و دماغ وہیں اٹکا تھا۔ دیو ہمارے گروپ کا سب سے لاڈلا لڑکا تھا۔ اس کے بغیر ہمارا گروپ بالکل سونا سا ہو گیا تھا۔ آج بھی جب ہم سب ملتے ہیں تو عبداللہ سے رو رو کر معافی مانگتے ہیں، کیونکہ ہمیں لگتا ہے کہ ہم نے اس دن اس کا کافی مذاق اڑایا تھا، اور جس نے سب سے زیادہ مذاق اڑایا تھا وہ جانتا ہی نہیں تھا کہ اس کی موت بھی ایک آتما کے ذریعے ہی ہوگی۔ آخر میں بس اتنی سی گزارش ہے کہ کبھی رات کے وقت اپنے محفوظ سفر سے الگ نہ رہیں، اور اگر آپ جنات وغیرہ پہ یقین نہیں کرتے تو بھلے نہ کریں، لیکن کبھی بھی کسی کا مذاق نہ اڑائیں۔ یہ دنیا کی زندگی ہے اور یہاں سب کچھ ہو سکتا ہے۔ آج دیو ہم میں نہیں ہے، لیکن کہیں نہ کہیں ہم سب اس کی موت کے قصوروار خود کو سمجھتے ہیں۔